अरे मामा। हाँ जी। कहाँ चले? कहाँ जाबो? हाँ। एक काम करन भांचा। का काम? साबुन सोडा धर लेन। अच्छा। कपड़ा लत्ता जी। हाँ जी। अब तरिया उतरे लगे हे। हाँ। नीचे में खेत हे। खेत हे। एक नजर खेत घूम के आ जाबो। ओकर संघरा नहा लेबो। अच्छा बात हे मामा। खाना बने रही। बने रही। बैठ के संघरा खा लेबो। आहा। चल जाबो। चल, चल, चल मामा, चल, चल। जिंदगी की राहों में। जिंदगी की राहों में रंग गम के मेले। जिंदगी की राहों में रंग गम के मेले। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं। का हाल ल बताओं संगी संगवारी हो, मैं किस्मत के मारा इंसान, बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करे हूँ, लिखाई करे हूँ, सोचे हूँ भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे संगवारी हो। एकर से कहीं अच्छा मैं यही जगह में फांसी लगा के मर जाता हूँ। हे रंग रसिया जोड़ीदार, आज मजा त मार ले, आज मजा त मार ले, मजा मजा त मार ले। अबे, अबे, मैं मजा मारत हों त ते कहाँ सजा मारत हस? अरे बचाओ गांव वालों, अरे कोन अस, कइसन अस, कइसन अस रे? अरे मरे के तो राजा भाई, हमर खेत के झनमन में फंस जहूं बे। अरे फोकट मत मर मोर भाई, अबे फोकट बच्छही बे। इसीलिए कहते हैं ना, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी। मैं तो बनना चाहता था अमीर, लेकिन बना दिया गया भिखारी। हे भगवान, आज मैं भरे जवानी में अपन आप ला तोर ऊपर समर्पण करत हूँ भगवान। मोला अपना ले भगवान, अपना ले। अरे मत मर मोर भाई, अइसन जीवन दोबारा नहीं मिले मोर भैया। अरे एकर मत मत मर मोर भाई, अबे फोकट माछी झूमही बे। जिंदगी की राहों में। अरे मत मर मोर भाई। रमजो गम के अरे मत मर मोर भैया। है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है। अरे मत मर मोर भाई। और हम अरे मत मर मोर भैया। हम अकेले हैं। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भैया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भैया। ओ राम गे का रे? आया। या हमर घर के मैडम कते डाहर ले आगे रे? अजी मैं हूँ खोड़वा तो मेरा ससुर है कुबरा, लेकिन बीच में कहाँ से आया ये पारा कुकरा? ओए। का होगे? ते जगह ए रस्सी ल पकड़ के काय करत हस? वो झुलना झुलत हे। ए रस्सी पकड़ के ए जगह का करहूँ? हाँ? फांसी होके मरत हूँ। छी छी, तोला शरम नइ आय? फांसी होके मरत हूँ बोलथस? अब बेशरम ला का शरम लागी? मैं तो सोचत रहे हूँ यार, अगर मैं रोड में मरहूँ तो मोला कोई भी बचा लिही। एकर से कहीं अच्छा ये शॉर्टकट रास्ता हे, पैडगरी रास्ता, एमे मरथों, मोला कोई नहीं बचाए, सोचे रहे हूँ। ये बता, ये पैडगरी रास्ता, ये जंगल वाले रास्ता से ते कहाँ आथस, कहाँ जाथस, का तोर नाम हे जो कि मोला बचा ले? ओ, डायरेक्ट इंट्रोडक्शन। हाँ, पूरा नाम पता बता दे, अभी फार्म भरहूँ तहन। मोला पूछिस? हाँ। मैं तो ना ये जंगल वाले रास्ता से कॉलेज जात हूँ अउ कॉलेज से घर आत हूँ। अच्छा। अब मोर नाम ला पूछिस? हाँ। मोर नाम तो संगीता हे। अच्छा। अउ मैं ना इही गांव के ही रहने वाली हूँ। बहुत बढ़िया। लेकिन ते बता यार, मैं तो तोला ये रास्ता में पहली बार देखे हूँ। ते कहाँ जात हस, तोर का नाम हे अउ कहाँ के रहने वाले हस? अउ ते बोलथस फांसी होके अपन जान देथों कथस, अउ फांसी होके जान दे के कारण का हे? का कारण रही? साले कोढ़िया हे, कमाय नहीं सके। ये बोल ना, जान ल बचा, पूरा पता चल बता करके। मोर नाम हे मनोज कुमार, मैं कांकेर जिला के रहने वाला आदमी। आज ये सनौद गांव में आके भटके के कारण यही है, बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करे हूँ, लिखाई करे हूँ, सोचे हूँ भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डारे हूँ। मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रतिस त कतिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे, जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे, ते कारण फांसी होके मरत हूँ। ओहो, पूरा कुकुर टाइप के हाल हे। लेकिन सुनत हस मनोज? हाँ। मैं ना तोला एकर मरन नहीं देंव। हाँ, देखे, मोर वाइफ कतिक समझदार हे। संगीता। हाँ। ते मोर जान बचाए, अच्छा करे, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अतिक पान बचा दे त बड़ा भाव खाथे, लगथे मरेच ला भाथे। नहीं मनोज, मैं बोले हूँ ना, तोला एकर मरन नहीं देंव, मतलब मरन नहीं देंव। हाँ, देखे, मोर वाइफ डबल समझदार हे। संगीता। हाँ। मोर ऐसे भी बचपन से लेकर के अब तक के लड़की मन के साथ ज्यादा बात करे के आदत नहीं है। हाँ, ऐसे शकल देख के तो लगत हस बेटा। संगीता। हाँ मनोज। ते मोर कन बार बार किचिर किचिर मत कर, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अरे छोड़ ना, कहाँ किचिर किचिर लगे हस? कढ़ाई में तेल उलदा गे त पूड़ी ला रांधे बर काबर रोकत हस? देख तो यार, ये लड़का ला देख तो ना, ये लड़का ला देख तो, तो कितना हैंडसम, कितना स्मार्ट अउ नौजवान लगत हे। माँ कसम हावे, नो डाउट। अगर यही लड़का ना मोर जिंदगी में आ जाही, तो मोर जिंदगी संवर जाही यार। अब ये लड़का बोलथे, पैसा अउ नौकरी के वजह से मैं फांसी होके अपन जान देथों बोलथे। अगर उही पैसा अउ नौकरी के लालच देके मोर माया जाल में फंसा लेथों। अउ देखना बहिनी हो, हमर मोर माँ भौजी मन ह ना मोर बलम से ना ला हे, वो तो खोड़वा हे। ले देखे, ये टूरी के नाम हे संगीता, अउ अपन खोड़वा डौका करत हे फदीता। सुनत हस मनोज? का होगे? ते बोलथस मनोज, पैसा अउ नौकरी के वजह से फांसी होके अपन जान देथों बोलथस मनोज। हाँ। मनोज, अगर उही पैसा अउ नौकरी ला मैं दे देंव त? हाँ, ये मंत्री के टूरी हे। अरे, जब ते नौकरी देबे, पैसा देबे, त मोर पास तो दे ले बर कोई चीज नहीं है। का शर्ट उतार के दूं? अरे, ना शर्ट उतार के देल नहीं लागे, ना पैंट उतार के देल नहीं लागे। नौकरी पैसा दोनों मिलही, काबर नहीं मिलही जी? काबर? ये टूरी के पापा लालू प्रसाद ए, अउ मैं अब्दुल कलाम ओं, अउ ये नरेंद्र मोदी ए, अउ ये मोर राबड़ी देवी। मनोज। हाँ? तोला ना मोला कुछ दे के जरूरत नहीं है मनोज। कुछ दे के जरूरत नहीं है? हाँ मनोज। तो का करे बर पड़ही? मनोज, तोला ना सिर्फ मोर से एक वादा करे ला पड़ही मनोज। एक वादा? हाँ मनोज। अरे वाह, मरते समय जब एक वादा करे से नौकरी मिल जाथे, पैसा मिल जाथे, तो एक वादा का, 1000 वादा करे बर तैयार हूँ। मैं अतेक बड़े से बेवकूफ ला कोई नहीं देखे रहेंव, माँ कसम, लगथे टूरा पूरा दिमाग से पैदल हे। अरे वादा करे से कोई नौकरी मिल जातिस, त यहाँ के टूरा मन बेरोजगार फोकट घूमत रहतिस। साले सबके लाइफ एकदम चकाचौक रहतिस। वादा का है संगीता? मनोज, मोर वादा ये हरे मनोज। हाँ। मनोज, मैं तोला जब से देखे हूँ ना मनोज, हाँ। तब से मोर दिल में तोर लिए कुछ कुछ होत हे मनोज। मोर परान छूट जाही रे। का होगे? मनोज, मोला ना तोर से प्यार होगे मनोज। I love you, I love you, I love you Manoj. हत रे बेशरम। संगीता, ते मोर जैसे बेसहारा लड़का के का पीछे पड़े हस संगीता? अरे तोर लिए सनौद गांव में ना अच्छा बड़े बड़े घर के रिश्ता हे संगीता, ते मोर जैसे बेसहारा के पीछे छोड़ दे वो, छोड़ दे। वाह, वाह, क्या उच्च विचार है, लड़का कितना समझदार है बेचारा। नहीं मनोज, मैं तो तोला दिल से प्यार कर बैठे हूँ मनोज, मैं तोला कभी नहीं छोड़ सकूँ मनोज। नो एंट्री नोनी, नो एंट्री। संगीता। हाँ मनोज। ये जो प्यार, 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 प्यार बोलत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। I hate you love. नहीं मनोज, मैं तो तोला अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी, मोर प्यार ला स्वीकार कर लेना मनोज। कोई चांस नहीं है वो, कोई चांस नहीं है। संगीता। हाँ? ते जो मोर पास प्यार व्यार की बात करत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। Double I hate you love. Manoj, त तेहा मोर प्यार ला स्वीकार नहीं करस ना? नहीं। मनोज, ए रस्सी ला देखत हस? वो तो मोर रस्सी है। वो तो महूँ जानत हों टूरा के हरे। मनोज, ए रस्सी में ते का फांसी होके अपन जान देबे मनोज? ए रस्सी में ना मैं फांसी होके अपन जान देहूँ मनोज। वाह, हो जा ना वो, झूल जा, झूल जा। काबर? ये टूरा मरत रहिस तेल ते बचाय, अब ते मरबे तेल मैं बचा लेहूँ। इसीलिए कहते हैं ना संगीता, कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। और ऐसी रंग रूप की चाहत में संगीता, ना जाने छत्तीसगढ़ के कितने लड़के बर्बाद हुए। अरे वाह यार, माँ कसम लड़का कितना समझदार है। I love you टूरा। कसम यार, ऐसे लड़की को देख करके तो अच्छे अच्छों का नियत बदल सकता है। बिल्कुल। तो हम जैसे जमीन में चलने वाले कीड़े क्या? वाह रे गिरगिट, पल भर में रंग बदल लिया। कहते हैं क्या, कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। हम तो उन्हीं को याद करते हैं जानेमन, जो मुझ जैसे लड़के को बर्बाद करता है। अरे, कोई प्यार में आबाद होता है तो कोई बर्बाद होता है। और प्यार में हद से आगे मत बढ़ना, वरना तड़प तड़प कर रोता है। कहते हैं क्या, अजी कांकेर से आई कन्याकुमारी, अजी कांकेर से आई कन्याकुमारी और ये भखारा में आकर श्रृंगार हुआ। कांकेर से आई कन्याकुमारी और ये गुरूर में आकर श्रृंगार हुआ। 16 बरस की चढ़ती जवानी मेरे जानेमन, मुझे सनौद गांव में आकर प्यार हुआ। अरे मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ, मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ। इस बेशरम के लिए अच्छा और मेरे लिए पूरा बेकार हुआ। ए संगीता, बोल रानी, ते जहाँ ले जाबे वहाँ जाहूँ, ते जैसे नचाबे तैसे नाचहूँ यार। हव, नाचबेच रे ओकर बेंदरा। सेलूरा के करे। लेकिन मनोज, मैं कइसे मान लेंव कि ते भी मोर से प्यार करे लगत हस मनोज? संगीता। हाँ? का प्यार करथों ओला यकीन दिलाए बर अपन छाती फाड़ के दिखाओं? हाओ, ये बजरंग बली हे, राम सीता निकलही, साले छाती ला चिरही त मर नी जाही। संगीता। हाँ मनोज। का बोलत रहे? मनोज, ते मोला जब तक I love you नहीं बोलबे ना मनोज, हाँ। तब तक मैं नहीं मानों कि ते भी मोर से प्यार करथस मनोज। मैं का बताऊं रे, एकर I love you, I love you, I love you. Sangeeta, I love you बोले बर पड़ही। देखबे रानी, ऐसे I love you बोलहूं, जो कि ये जतका बैठे हे सब देखते ही रह जाही यार। अरे, ऐसे कैसे बोलबे रे? संगीता, माइक ला बना दे भाई। संगीता। हाँ मनोज। ला हाथ दे। I love you Sangeeta. हत रे रोगही रोगहा। इकर मन के पिक्चर के नाम हवे I love you गोंडू फुटू, और इसके पिक्चर के प्रायोजक हैं केस के बदले फुग्गा और बच्चों का मंद पसंदीदा खौआ बाबा जी के ठुल्लू। संगीता। हाँ मनोज। तो ये मनोज से प्यार की बात करके कोई मजाक तो नहीं करत हस? मनोज, का तोला मोर प्यार ऊपर भरोसा नहीं हे का मनोज? संगीता, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। का ते मोला सच्चा दिल से चाहत हस? हाँ मनोज, मैं तो तोला ना अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी। संगीता। हाँ? ये मनोज भी तोला सच्चा दिल से चाहे बर लगे हे रानी। कहीं बीच में धोखा देबे ना, तो ये मनोज तोर बिगर मर जाही यार। हाओ, मैं ही चाहत हों रे कि ते मरी जा। नहीं मनोज, मैं ना तोला कभी धोखा नहीं देंव मनोज। संगीता। हाँ? ते मोला कभी धोखा नहीं देस ना? हाँ मनोज। मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। हाँ मनोज। ए संगीता। हाँ? मगर ते कहाँ जात रहे? अरे यार, मैं तो भूल गेंव मनोज। मनोज, मैं तो कॉलेज जात रहे हों, लेकिन घड़ी ला देख तो मनोज, यहाँ दे 10 ले 11 होगे, मैं तो घर जात हों ना। ए संगीता। हाँ? ए तरफ आ ना। का होगे? कॉलेज के समय तो अब निकल गे संगीता। हाँ, निकल गे त कैसे? सीसी बिने ल जाबो? मनोज, मैं घर जात हों ना। ए संगीता। हाँ? अभी मिलेस और घर जाए के बात करथस। वाह। लेकिन मनोज। पानी कांजी भरे नहीं लागे। लेकिन मनोज, देख ना मनोज, मैं घर जाए बर तो चल देहूँ मनोज, लेकिन घर जाहूँ ना, त तोर बहुत याद आही मनोज। याद तो आना हे रानी। हाँ मनोज, ऐसे तोर कोई चिन्हा भी नहीं हे मनोज, कि जेला मैं देख के याद कर सकों मनोज। अउ का चिन्हा लागही? एकर थोथना ल तोर आँखी में बसा ले वो। संगीता। हाँ मनोज। तोर बोले के मतलब मैं समझ गेंव रानी। तैं सोचत होबे कि पहला प्यार के कोई पहला गिफ्ट दिही मनोज करके। मैं तोर का गिफ्ट दे सकथों यार? दूसरा के घर रथों, दूसरा के घर खाथों पीथों, खाए पिए में ठिकाना नहीं, कपड़ा लत्ता चिरहा फटहा पहने हों संगीता। अरे खवाई पियाई कपड़ा लत्ता के हाल ला छोड़ फलानी, बेईमान चप्पल तक नहीं पहिरे। सच बात हे संगीता, ये मनोज तोला दिही तो सिर्फ एक प्यार रे पगली। तुमन मरिच जहू, नहीं बाँचो रे। मनोज। हाँ। का मैं तोला कुछ चीज मांगे हूँ का मनोज? नहीं। नहीं मांगे हूँ ना? नहीं। मनोज, पेन पकड़े हस का? पेन तो रखे हों। मनोज, ओ पेन से ना मनोज, हाँ? तोर नाम ला मोर हाथ में लिख दे ना मनोज। हत कहीं के लेड़गी, वो तो काली लक्स साबुन में नहाबे तहन धोवा जही। अरे मोर करा ऐसे बड़े बड़े गोदू कभू नहीं मेटाए। संगीता। हाँ मनोज। ठीक हे रानी, मोर नाम ल तोर हाथ में ऐसे लिखे लिखूं जो कि सात जन्म तक नहीं मिटे यार। सातों जन्म में काट के फेंक दूं। संगीता। हाँ जी। ला हाथ दे। हो मोरी नाव के गोदी न गोदा ले गोरी हाथ मा। मोरी नाव के गोदी न गोदा ले गोरी हाथ मा। मोरी नाव के गोदी न गोदा ले भैया। कब कभू छूटे झन वो, कभू छूटे झन वो, मोर हाथ ले मोर हाथ। तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच, खींच। अरे रुको जरा, अभी क्लाइमैक्स बाकी है। हो मोरी नाव के गोधना गोधना। मोरी नाव के गोधना गोधा ले पाही हाथ मा। सूरज ह किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ वो। सूरज ह किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ। मया किरिया खवा ले, अंजरी पानी ला धरा ले, संग समा जाबो संसार मा। हे हरि राम, हे प्रभु, हे कृष्ण जगन्नाथम, ये सब कुछ क्या देखना पड़ रहा है भगवान? हो मोरी नाव के गोधना गोधा ले। मर जहूँ नी बाँचों रे। पाही हाथ मा। मोरी नाव के गोधना गोधा ले, पाही हाथ मा। कभू छूटे झन वो, कभू छूटे झन वो, मोरे हाथ ले मोरे हाथ, हाथ। मोरी नाव के गोधना गोधा ले, पाही हाथ मा। मोरी नाव के गोधना गोधा ले, पाही हाथ मा। मोरी नाव के गोधना गोधा ले, पाही हाथ मा। अजी फूलों में हसीं गुलाब है, तो लड़की में हसीं ऐश्वर्या। अउ इकर प्यार मोहब्बत के चक्कर में यारों, अब हमर खेत परही परिया। मनोज। हाँ संगीता। चल मैं जात हूँ ना। ये संगीता। हाँ। अतका जल्दी ही का? हाँ जी। हाँ, तोर तो खंगेच रथे का? संगीता। हाँ मनोज। मोला तो तोला एक पल भी छोड़े के मन नहीं करे यार। हाँ, एक पल छोड़े के मन नहीं करे। लाव रे नरियर बूच के रस्सी बांध देथन। संगीता। हाँ मनोज। ए तरफ। संगीता। हाँ मनोज। और कब मिलबे? मनोज, मोला पूछिस? कल मनोज। कल? हाँ। के बजे? 10 बजे। कोन जगह मा? इही जगह मा। सच में? हाँ। पक्का? पक्का। लेकिन मैं सोचत रहेंव रानी। का सोचत रहे? आज मस्त मेला मनाए हन, काली बासी मेला मनाबो, पार्टी वार्टी करबो, खाबे पीबे तहन चले जाबे यार। हाँ, देखबे ते 1 रुपया हाथ में पैसा नहीं है, अउ पार्टी वार्टी मनाही। हाँ, मस्त पार्टी वार्टी मनाबो, खाहू पीहू तहन चले जाहू। बॉयलर लहूँ, पुदगल उखानबे, साले फोकट में थोड़े खाबे। मनोज, मैं जात हूँ यार, बहुत लेट होगे मनोज। ये संगीता, सच में जात हस? हाँ, जात हूँ। कहते हैं क्या? हाँ, बता ना, तोर तो खंगेच रथे। अजी गर्मी में चलने की आस लगती है, अजी गर्मी में चलने की आस लगती है और गर्मी में चलूं तो प्यास लगती है। कसम रे संगीता, अरे तुम जैसे लड़की की माँ को देखूं ना तो वो अपनी सास लगती है। अरे तेरे बातों में क्या वास है, क्रिकेट के मैदान का पूरा फुल टॉस है। अतिक जान ले बोलत हस रे बाबू, तोर बोली भाखा जबरदस्त, मस्त, पूरा बकवास है। संगीता। हाँ मनोज। सच में जात हस? जात हूँ ना। जा, जा, जा। त जा ना रे घेखरहीन। अरे जब ले तोला देखेंव संगीता। त का होगे? तोर बर लगे हे बानी वो। वही दे। तोर बर लगे हे बानी ना। हाँ संगीता। हाँ मनोज। मोला कहिथे मनोज कुमार, गोरी तोर बर लगे हे बानी। जब ले तोला देखेंव मनो, जब ले तोला देखेंव मनो, तोर बर लगे हे बान गा, तोर बर लगे हे बान गा। तू नाच मेरी रानी, तू नाच मेरी रानी, तू नाच, नाच, नाच। अबे नाचो ना बे। मोला कहिथे संगीता कुमारी रे, तोर बर लगे हे बान गा। मोला कहिथे मनोज कुमार रे, तोर बर लगे हे बान। मोला कहिथे मनोज कुमार रे, तोर बर लगे हे बान। मोला कहिथे मनोज कुमार रे, तोर बर लगे हे बान। अरे बस करो रे, आई लबू। अरे खसक दिन का रे। खसक दिन रे, खसक दिन। गए, गए फलाना गए। हमला त खोड़वाए कथे यार। मोला पता हे, अगर ये बात ला मैं घर में जाके बताहूँ ना, मोला कोनो यकीन नइ करे। काबर बड़ा लाड प्यार से ओला पाले हे। पर क्या करूँ रे, माँ बाप का इज्जत चला जाएगा, मान सम्मान चला जाएगा, सब कुछ मिट्टी में मिल जाएगा। पर मैं भी क्या कम हूँ रे, जब तक उस घमंडी लड़की को सबक न सिखा दूँ, तब तक इस मामले में मैं झुकेगा नहीं साला। मामा, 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 मामा। हाँ जी। कैसे खेत हाल चाल हे जी? कैसे हाल चाल हे कथे? हाल बने साले, चाल बिगड़ गे। कैसे जी? वो खेत के ऊपर में छोटे छोटे गुंडरा हे, चल हाँ। खेत, उही डाहर एक ठन कुकरी, एक ठन कुकरा उतरथे मामा। वो कब तक बन के भांचा? अरे कोन जनी, अब खेत के पार में तिली अउ रेहेर छीते रहे हों। हाँ। साले कोड़िया कोड़िया के पूरा, पूरा नुकसान करत हे जी। कोई ठिकाना नहीं। हाँ जी। कब फेर आए, हाँ। कब फेर चोंच मारे का है। खाना के व्यवस्था। ये पूछा सुना जी। तुरंत जमाए। हाँ। कहो। अई का होगे? आ टूरी कहाँ हे वो? वो तो नहाय ल गे रहिसे, संघरा दे नहा के आए हन। अच्छा। तो कपड़ा सुखोवत हवे अभी। खाना बन गे? अई खाना ल बना के नहाय ल गे रहे हन। अच्छा का है। रा मैं संगीता ल बुलाथों। ये संगीता। चला हो गे हो बस तेरी ता। ए संगीता। कसम चाहे ले लो, खुदा की कसम। माँ, ए संगीता। का होगे माँ? एकदम चिल्लात रहत हस। अई तो कैसे नी चिल्लाहूँ यार, संघरा त आए हन, ते कदे कर्रा भाग गे रहिस। माँ, एकन सहेली मन संग खेले ल फिर जाथों, ते एकदम चिल्लात रहत हस माँ। अई, कैसे नी चिल्लाहूँ यार, जवान लड़की अउ ते खेले ल भुलाबे ता। सुनत हस संगीता? हाँ माँ। भांचा ह खेत डहर ले आगे हे, खाना दे दे बेटी। हाँ ले ठीक हे माँ। ए ले जी पानी। हाँ, दे ना रानी। अरे यार, ये लोटा ल देखथों ना, तान मोला फट ले सुरता आथे। का सुरता आथे? अई, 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 मोला का सुरता आथे रे बैरी? अच्छा हाँ यार, अरे जब ले तोला देखेंव रे लोटा, अरे जोर से भूख लागथे कथों वो। ले मैं खाना लाथों ना। हाँ, हे रे, थोड़े से झटका में घबरा गई थी। अरे जल्दी हेरो, I am no time pass, I am fast. ए ले खाना। हाँ, लाओ। अरे इंसान कितना भी मेहनत कर ले, तुमसे पहले भगवान ही खाएगा, हाँ? शंकर भोले, काकरो काम झन डोले। हे राम, मौका देख के झाम। अउ खाए के बेरा सब झन ला दूरिहा ले राम राम। देखता हूँ बेटी के क्या सब्जी बनाया है। ला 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 रे ला रे ला ला ला। माँ कसम यार, मैं चाबे खोही का आत रहे हों। साले चुचरे के। वाह रे हाइब्रिड मुनगा। देख तो बेटा चूचर के कैसे लगा है। आई कर मस्त हे जवानी। वाह, क्या लगा रे रानी। एक बात बता। का होगे? एला कोन बनाय हे? ओला तो मैं बनाय हंव। इतना मस्त लगे यार, तोला केहेच केहे ल भाथे गऊ। का केहे ल भाथे? आई, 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 मोला का केहे ल भात रिहिस होही रे बैरी। अच्छा हाँ यार, मोरे नाव के गोदना। ये दे, कैसे होगे तोर थोथना? अइसन मत कहे कर ना जी। काबर? मोला अच्छा नहीं लगे ना जी। हाँ, तोर रिएक्शन देख के तो लगिस कि अच्छा नहीं लगिस होही। चल, चल, रख दे, रख दे। रख दे, रख दे। धीरे का झटका हा जोरों से लगा, ये लगा, ये लगा, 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 लगा। माँ। ऐ का होगे संगीता? माँ, मैं कॉलेज जात हंव माँ। कॉलेज जात हस? हाँ, माँ। अतिक बिहने बिहने ते कॉलेज जात हंव कथस या? माँ, आज हमर मैडम हे ना माँ, मॉर्निंग स्कूल लगाय हे माँ। अई, सबेरे स्कूल लगाय हे? हाँ माँ। ते सुनत हस संगीता? हाँ माँ। ते एक कन तो नाश्ता ला कर ले। नहीं माँ, मोला भूख नहीं हे माँ। भूख नहीं हे, भूख नहीं हे कथस, जब भी कहूँ तब भी तोला खायच ल नी भाय या। कैसे लागथे, का करथे, बने बताते त। नहीं माँ, मैं तो बने हंव माँ। अई, अउ दिन के दिन देखथंव कैसे सुखावत जावत हस। अई, का हे तेला बताते बेटी, मैं डॉक्टर कर लेगतेंव या। नहीं माँ, मैं तो बनेच हंव माँ। बनेच हस? ले त बेटी ले जा। अउ सुनत हस संगीता, तोला मैं एक घड़ी नहीं देखंव बेटी, मोर जीव हा एकदम भुरुक भुरुक लागत रथे संगीता। ते जल्दी जा बेटी, अउ जल्दी आ जाबे संगीता। हाँ माँ। बाय बेटी। बाय माँ। अरे यार, मोला कहाँ कॉलेज जाना हे? मोला तो मनोज के साथ मिले ला जाना हे। अब चलो रे भाई, महू ला चलना चाहिए। अब वो का हे जी, आज ये दे महू हा मोर लइका मन के अब सबेरे स्कूल लगाय हंव। अब ये गुरुजी नहीं जाहूँ त फेर मोर स्टूडेंट मन के का होही, हैं? चलना चाहिए। सारी सारी रात तड़पाए तेरी याद। आहा, मस्त मुलाकात। तुमन कहाँ जात हो जी? उखाने ल जात हंव। ममा के रोज के मुनगा साग खाथन भांचा, खेत डहन जाबे, पेरा आंट ला देखबे, फूटे होही त उखान के लाबे। अभी ने तो खाना खा जी, जा ना आराम कर ले रहा। हाँ, थोड़ा करूंगा आराम, हो जाएगा मेरा जीना हराम। ले ना जी, एक कन आराम कर ले ना। अब अतकी धूर के बात हे गोई। हाँ। ए डहन ते चले जाबे, ए डहन मैं खेत चले जाहूँ। ले त जी, अगर आधा बीच ले जाहूँ कथस ना, त ले त चल त। अब जात जात चल ना, तैं एकाध ठन गाना वाना तो जमा। ई गाना समझ आथे, ई जमा का ए? अरे पगली, जमा मतलब गा। लेकिन मोला तो गाना नहीं आय जी। त मोला तो आथे ना जी। त तोला कोन का, ले ना त तिही गा दे ना। अब कहीं डर्राबे तो नहीं? नहीं, मैं तो नहीं डर्रांव। हाँ, त चल सुन। अउ टूरा सन मिले बर जाबे वो। ये दे मैं केहेंव ना फलाना झचक जही। अई देख तो दे, मैं कदे टूरा सन मिले जात हंव अउ काकर से मिले जात हंव। तोला कोन टूरा अउ काकर सन मिले जात कहिके कहत हे? वो तो मैं गाना ल गात हंव। ओला ओसन नहीं कहय जी। कैसे गाथे? ओला अइसे गाथे। हाँ। भाजी टोरे ला आबे। त एला गोरेलाल बर्मन अपन डहन ले जमाय हे ना। अउ ओला? एला मैं मोर डहन ले जमात हंव, मौका देख के। ले त गा ना। चल फिर। चल त। ह टूरा सन मिले बर जाबे ओ, तैं ह मिले ला जाबे ना। हमर खेत के मेड़, हमर खेत के मेड़। टूरा सन मिले बर जाबे ओ, टूरा सन मिले बर जाबे ओ, हमर खेत के मेड़, हमर खेत के मेड़। आगा बरत हो बरत हो मिले, आगा बरत हो बरत हो मिले, सबके बैठे टूरा बारी मा। अब चुप्पे चुप्पे तैं जाबे वो, सपटे सपटे तैं जाबे ना, हमर खेत। टूरा संग मिले बर जाबे वो, टूरा संग मिले बर जाबे वो, हमर खेत, हमर खेत, हमर खेत, हमर खेत, हमर खेत। ई, आज ये पार्रा कुकरा कते डहर मर गे रे।